कि'यां खड़ोती गोरिये तूं, कि'यां खड़ोती ओ, कि'यां खड़ोती गोरिये तूं, कि'यां खड़ोती ओ, साढ़े मानसर दे आस्सै पास्सै कि'यां खड़ोती ओ, हो मानसर दे आस्सै पास्सै कि'यां खड़ोती ओ। लौंग गवाचा हो छोरुआ, लौंग गवाचा हो, लौंग गवाचा हो छोरुआ, लौंग गवाचा हो, ओ तेरे मानसर दे आस्सै पास्सै लौंग गवाचा ओ, हो मानसर दे आस्सै पास्सै लौंग गवाचा ओ। बिंदल गवाचा हो छोरुआ, बिंदल गवाचा हो, बिंदल गवाचा हो छोरुआ, बिंदल गवाचा हो, हो तेरे मानसर दे आस्सै पास्सै बिंदल गवाचा ओ, हो मानसर दे आस्सै पास्सै बिंदल गवाचा ओ। कंगन गवाचा हो छोरुआ, कंगन गवाचा हो, कंगन गवाचा हो छोरुआ, कंगन गवाचा हो, हो तेरे मानसर दे आस्सै पास्सै कंगन गवाचा ओ, हो मानसर दे आस्सै पास्सै कंगन गवाचा ओ। तुप्पी ओ दिन्ना गोरिये तुगी, तुप्पी ओ दिन्ना हो, हो तार दिया लोई ते अड़िये तुप्पी ओ दिन्ना ओ, हो चन्न दिया लोई ते अड़िये तुप्पी ओ दिन्ना ओ, हो टारचा दिया लोई ते अड़िये तुप्पी ओ दिन्ना हो। क्या बात ऐ, बहुत बहुत शुक्रिया थुआढ़ा रिंकू जी। एह् जेह्ड़ा गाना तुस सुना करदे ओ, जिं'दे कोला सुना करदे ओ, पैह्लें उं'दी में थोह्ड़ी इंट्रोडक्शन कराई ओड़ां। एह् ऐ साढ़े रिंकू जी होर मानसर थमां। अज्ज दी डेट च अगर मानसर जेह्ड़ा ओह् मन्नेआ जंदा ऐ झील दे कन्नै कन्नै रिंकू जी दे नांऽ पर बी, क्योंकि पैह्लें लोक आखदे मानसर जाना झील दिक्खन, मगर अज्ज दी डेट च लोक आखदे न मानसर जाना झील दे कन्नै कन्नै रिंकू जी होरें बी मिलना ऐ। ते एह् गाना जेह्ड़ा तुसें इं'दे मूंहा सुनेआ, एह् गाना इ'नें ऑफिशियली बी गाए दा ऐ और गाए दा इ'नें, जेह्ड़ा यूट्यूब चैनल वर्षा जम्वाल पर अपलोड कीते दा ऐ, तुस ओह् गाना बी सुनी सकदे ओ। ते इ'यां गै तुस जेह्ड़ा ऐ साढ़े डोगरे कलाकार जि'यां रिंकू जी होर न जां वर्षा जम्वाल जां जेह्ड़े बी साढ़े कलाकार जेह्ड़े डोगरी च कम्म काज करा करदे जां डोगरी गाने कड्ढा करदे न, मते कोला मता उ'नेंगी सपोर्ट करा करो। ते एह् गल्ल सच्च ऐ कि साढ़ी मिट्ठी बोल्ली ऐ, खंड मिट्ठे लोक डोगरे। ते हून जि'यां जि'यां साढ़ी डोगरी अग्गें बधा करदी ऐ ते हून डोगरी जेह्ड़ी साढ़ी ऐ ओह् खंडू दे कन्नै कन्नै मखीर मिट्ठी बी होआ करदी ऐ। ते रिंकू जी, केह् संदेश तुस जेह्ड़ा ऐ साढ़े दिक्खने आह्ले दर्शकें गी देना चाह्गे? अच्छी गल्ल ऐ, एह् चीज होनी चाहिदी और लोकें बी मता सारा प्यार होना चाहिदा। जी। और लोकें दी सपोर्ट जेह्ड़ी असेंगी मिलनी चाहिदी। और कन्नै कन्नै इक लोकें गी मैसेज होना चाहिदा कि म्हेशां आस्तै इ'यां गै साढ़े कन्नै जुड़े दे र'वो और प्यार दिंदे र'वो और मां डोगरी नेईं भुल्लो। जी, ते अगर तुस रिंकू जी दे कोला कोई प्रोजेक्ट कराना चांह्दे ओ, ठीक ऐ, पेड प्रोजेक्ट, में पैह्लें गल्ल कीती, क्योंकि इं'दा बी गुजर बसर ओह्दे कन्नै गै चलदा ऐ, ते तुस इ'नेंगी कांटैक्ट करी सकदे ओ। ते रिंकू जी दा नंबर जेह्ड़ा, एह् आपे गै तुसेंगी सनाङन। ठीक ऐ, मेरा नंबर सुन लैओ, 9596632523। इक बारी परतियै सुन लैओ, 9596632523। 9596632523, है ना? हां जी। ते एह् नंबर जेह्ड़ा में स्क्रीन पर बी लाई ओड़गा। ते जरूर अगर तुस चांह्दे ओ कि रिंकू जी होर तुं'दे लेई गान, मगर पेड, में पैह्लें सनाई ओड़ना तुसेंगी, ते तुस रिंकू जी हुंदे कन्नै कांटैक्ट करी सकदे ओ। ते फिलहाल तुस दिखदे र'वो साढ़ा यूट्यूब चैनल डुग्गर दा बेटा कुलदीप हंस, ते रिंकू जी होरें गी मानसर जरूर मिलेओ। ते इं'दे जेह्ड़े बी गाने नमें-नमें आवा करदे जां जेह्ड़े पैह्लें आई चुके न, जि'यां कि जिंदाबाद डोगरी ब्लू रिकार्ड्स पर जेह्ड़ा अपलोड होएआ, then मानसरे दे आस्सै-पास्सै वर्षा जम्वाल दे यूट्यूब चैनल पर अपलोड होएआ। इक होर गाना अज्ज इं'दा जेह्ड़ा ऐ ओह् अपलोड होएआ ऐ डोगरी, सॉरी, ब्लू रिकार्ड्स पर, ठीक ऐ, ब्लू रिकार्ड्स पर जेह्ड़ा ऐ अपलोड होएआ ओह् ऐ मां डोगरी। ते मते कोला मता प्यार उसी देओ। जै डुग्गर, जै मां डोगरी।